चल निकल यहाँ से। नहीं जी, एक बार माफ कर दे जी, नहीं जी। उठाइए ना, उठाइए। तो रुको जरा। हेलो। हाँ, का करत हस रानी? हाँ चाची, सुना, कुछ नहीं करत हे, झाड़ू लगात हे। हाँ, अउ का, तोर सास मन सब बने बने हे? हाँ, तो जैसे बोले चाची, मैं तो ऐसे करके ओला घर से निकलवा दे हँव। दमाद हव कहाँ हवय? वो खेत गे चाची। कतना कन खेत हवय तुहर? अब खेत खार कतका कन हे, तेला तो नहीं पता चाची, अब आही तब पूछहूँ कते कन खेत खार हे तेला। अब बने तोर नाम म करवा लेबे तैं। हाँ। त राज करबे, बने ह कमा कमा के थक गे रहे हवत। हाँ चाची, तैं जैसे जैसे बोलबे वैसने ही करहूँ मैं। हाँ, अब बने तोर सास ला भगा दे हवत, अब तोरे राज करबे तैं ह, चिंता मत करबे। हाँ, वो तो चल दे। हाँ, बने करे हस, राज करबे बेटी, अब नहीं है। हाँ। ये रखत हँव चाची, अउ लगाबे। हाँ। हाँ। अब मैं लगाहूँ, तुरंत उठाबे। हाँ, हाँ। रे रख दे। हाँ। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। या, आगे जी। आओ। बैठ। तू समझा? मैं पानी लात हँव तोर बर। नहीं, तू समझा नहीं। ए जी, पानी। हाँ, दे। चाय बनाओं का जी? बना दे, हाथ गोड़ तक पिरात हे, माथा पिरात हे। अदरक लौंग इलायची डाल के बना बढ़िया। ले त बैठ, मैं बना के लात हँव। और थोड़ा तुलसी पत्ता तको डाल दे। हाँ। मीठ मीठ बोली हाँ, ले जाथे परान। अरे रात दिन के कमाई ना, हाथ गोड़ के धज्जे उड़ जाथे। रात दिन हाथ गोड़ पिराई जी। ए दे जी चाय। हाँ। खेत उत बढ़िया हे जी? हाँ, मस्त हे। त हमर खेत खार कतेक कन हे जी? 8-10 एकड़ होही, सबो मिला। 8-10 एकड़? हाँ। ले त चाय पिए, मैं आत हँव। हाँ, हाँ। हाँ। ए जी, सुन ना, एमा साइन कर देना। का चीज के कागज हे? एहा बोनस के, खेत के बोनस के, एमा साइन करबे त खाता म पैसा आही। तहाँ शक करत हस का? मोर ऊपर भरोसा नहीं हे तोला? अरे शक वाला नहीं बात हे, वो तो भरोसा रखता है, तोर ऊपर जान भी दे सकत हँव। तोर जान के काय करहूँ मैं, एक बार तोर खेती खार मोर नाम हो जाए, ओकर बाद फिर तुहूँ ल बताहूँ। तैं का पढ़थस जी, साइन करके देना तैं जल्दी, खाना भी बनाहूँ मैं ह। हाँ, हाँ, ले। नकली हे तोर प्यार, सब ढकोसला हे वो। कैमरामैन, जल्दी फोकस करो। एक नंबर होगे, अबे काम तो होगे। अब चाची ल फोन करके बता देथँव, होगे चाची सब कुछ। अरे मोबाइल तो रूम में हवय। हेलो। काकर कना फोन लगा? मैं चाची करा बात करत हँव, इसलिए। ले चल ठीक हे, तैं बात कर ले, मैं जात हँव काम। ले हाँ, जात हँव। हेलो, हाँ चाची, बता। हाँ, काय करत हस वो? ए, कुछ नहीं करत हँव चाची, तोर दमाद खेत से आय रहिसे, त ओला चाय पानी दे हँव, खेत चल दिस। हाँ, अउ बता। सब करवाए हस हवस? हाँ, सब कुछ होगे चाची, सब कुछ मोर नाम म होगे। हाँ, बने करे हवस, अब ओला अच्छा कमवाबे, हर चीज ला करवाबे ओकरे जग। हाँ, हाँ, चाची। हाँ चाची, अउ बताओ। अब बने करे हस, अब तोरे राज हवय, अउ दमांद बाबू जब सब चीज ला कराबे त काही मत करबे। हाँ चाची, हाँ। मैं बोले हँव तइसने करबे, तोला मालूम होही ना? हाँ, मोला सब पता हे चाची, जइसे तैं बोले वइसे करहूँ मैं। हाँ, अउ कुछ चीज ला तैं मत कर, बता देत हँव तोला मैं। हाँ, हाँ चाची। ले रखत हँव, लगाबे। हाँ, हाँ। ले ठीक हे चाची, हाँ। कइसे सोचत हस? का होगे? खाना पीना नइ बनाए का? भूख लगा? आगे जी, मोर हाथ पैर बहुत दर्द करे जी, मोर माथा पिरात, मैं नहीं कुछ बना, जा ना बनाबे तहीं ना। मोला बनाए नहीं आय खाना पीना। नहीं, जा तैं अपन कइसनो करके बना, मैं नहीं बनाए, मोर हाथ पैर अब्बड़ पिरात हे। ले देखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? मैं तो अपन अंडा बना के खात रहे हँव, मोला काहे बनाही, मैं सोचत हँव। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। पान बरखन वाले देबे। तो रुको जरा, सबर करो। चल, खाना पीना निकाल। अंकित, हाँ। मोर तबीयत खराब हे जी, मैं कुछ काम नहीं कर पात हूँ, जा तैं बना खाना वाना। मैं खेत खार के काम ला करके मैं आवंव, खाना पीना रोज मैं ही बनावंव। अब तो रोज इसमें तो रोज के नाटक ऐसे नहीं चलत हे तो। तो तैं नहीं करबे त कोन करही? जा कर, मैं कुछ काम नहीं करंव। काबर मैं करहूँ? काकी तुम देखते हो यहाँ लाए हो का? जा सब काम कर, कुछ नहीं करंव मैं। खाली दिन भर मोबाइल में लगे हैं, तेन ह तो ज्ञान मिला तो कैसे लगत हो? मोर से ऊंचा आवाज में तैं मत बात कर। काय कर लेबे नहीं तो? बहुत कुछ कर सकत हूँ मैं, तोर पास अब कुछ नहीं, सब कुछ मोर हो गे। कैसे तोर हो गे? ओ दिन के तोर करा सब ला मैं साइन करवा दे, सब कुछ मोर हे, तोर कुछ ना है। जैसे तोर अम्मा निकलवाए ना, वैसने धक्का मार के तोला भी निकाल सकत हूँ मैं। जा खाना वाना बना चुपचाप। अच्छा, मतलब चाल चल के तो निकलवाए, लेकिन तोला सच्चाई की जानकारी नहीं है। जब तक खेत खार है ना, तो सब मोर माँ के नाम में, मोर नाम में कुछ नहीं है, समझे? जात हूँ लाए बर, तब फिर तोला बताहूँ आए के बाद। हे भगवान, ये सब तो मैं सोचे नहीं हूँ। अब कैसे करंव मैं? हाँ, चाची जगह फोन लगा के भाई पूछंव मैं। हेलो। हेलो। हाँ चाची। हाँ, काय करत हस? तोर दमांद ला लगथे चाची, सब कुछ पता चल गे, अपन अम्मा ला वापस लाए बर गे हे, मोला बहुत चिल्लाए हे। बने कर, तो दूसर के बुद्धि में आए हस, हम का कर सकथन? देख चाची, तैं जैसे जैसे बोलेस मैं वैसे वैसे करे हंव, अब तहूँ मोर साथ छोड़त हस। तो मैं कैसे करंव? मोर बुद्धि में आए तैं जान, तो मैं थोरे बोले हंव तोला करे बर। तब जैसे जैसे कहे चाची मैं वैसे करे, मोर साथ ही मोर चाची करके, लेकिन तैं ऐन वक्त मोला ऐसे करत हस चाची। अब तैं भुगत। हेलो। हाँ। अब बता ना चाची, अब कैसे करहूँ मैं? तोरे तीर आहूँ चाची मैं, मोर तो कोई नहीं है तोर सिवाय। ना अपन पति के होए, ना अपन सास के नहीं होए, तो मोर काय होबे? तो तोर कोई जरूरत नहीं मोर घर आए के, अब रख दे फोन ला, कोई जरूरत ही नहीं, कोई जब फोन लगा चाची। अब रखत हँव फोन ला, समझे? हेलो, हेलो। अब कैसे करहूँ मैं? हाँ, अपन मइके वाला चक्कर में आज मैं अपन बसे बसाए घर ला तोड़ रहे हूँ। जब आज मैं मुसीबत में आए, मोर कोई साथ नहीं देते। अब मोर पास कोई रास्ता नहीं है। जब अम्मा अउ मोर पति आही, तो मैं ओकर पैर में गिर के माफी मांग लूँ। यही रास्ता हवय मोर तीर। वो दिन तो दाई ल छोड़े रहे हँव, एकाक झन ला पूछे ल लगही, कोई कहाँ हे ते, कोन जगह हे ते, कोनो आदमी देखाय ल लगही। ए छोटू, देख फोटो, ए दे देखे का कोनो जगह? नहीं, नहीं देखी, नहीं देखी। एक बार गौर से देखो ना। नहीं, नहीं देखी, नहीं देखी। ले आगे देखत हँव। हाँ। हाँ। मिलही कोनो जगह तो बताहू। हाँ, हाँ, बताबो। हाँ। जल देखे हस का? अब मैं देखे हँव जी, का काम हे का एकर से? अरे खोजत हँव गा एला। काबर गा? मोर दाई हे। तोर दाई हे? हाँ। त कइसना बेटा भाई, अपन बीवी के चक्कर में घर से बाहर निकाल दे हस एला। अरे नहीं जानत रहेंव गा, बहुत बड़ भूल होगे। अब आँखी खोल दे। अब ये तो अम्मा जो है हमरे घर रहिथे वहाँ। कब के जी? अब कम से कम 15 दिन होगे, हमी मन रखेन ओला। ये भैया मोला दिला दो, लेगे बर आए मैं, कहाँ हे? वाह, फिर से लेके जाबे, फिर अपन बीवी के चक्कर में निकाल दे बेटा जी। नहीं करँव, लात मार के भगाहूँ। हाँ, ले चल तू चल, मैं चल रहा है, हमरे घर ही है, आवा अम्मा। ये तो ठीक है जी, चला। ये तो अम्मा तो लेके बाहर तो लइका। नहीं जा, मैं हाँ फेर जहाँ फेर वैसने कर। चल भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे, मैं सच्चाई नहीं जान पाए, आज सच्चाई मोर आँखी के सामने आगे। चले जाहूँ के गलती दोबारा नहीं होवय। मैं नहीं जाऊँ, फेर अपन कमा खात दिहे, हाँ, फेर जहाँ फेर अपन पत्नी के बात ला मानथा, तेकर ला मैं नहीं जाऊँ, रहिथँव मैं। चल, इधर जो होगे ते होगे, माफ कर दे। चल, वो धक्का मार के निकालहूँ मैं। ले जा माँ, काहे लइका हे, गलती हो जाथे। फिर भी जी, तो माँ जो है 9 महीना तो पेट में रखे, माँ के बात ला कुछ समझे कर। हाँ। बीवी जो आए हे गाँव, 4 दिन के मेहमान हे, धन दौलत के वो तक में बीवी हे, ओकर बाद वो बीवी तो ऐसे भी लात मार दे, एकर सेती माँ के बाप के बात ला माने कर। हाँ, ठीक है? हाँ। ले माँ, ले मैं समझा दे, चल। ले जाए कर संग। ले चल। हाँ। ले जा, बने से रखबे जी। हाँ, हाँ। हाँ। ले बैठ कुर्सी में, एकर नाम लेके शादी करा होंगे, एकर मैं मजा बतावा। अभी मजा आया ना भिड़ू। अब तो यहाँ खुशी। कहाँ जाऊँ जी मैं, कहाँ जाऊँ? तो ना शादी करा हो, शादी करा। एक बार माफ कर दे जी, मोला एक बार माफ कर दे जी। नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ जी, मैं नहीं, नहीं जी, नहीं। चल। नहीं जी, नहीं, नहीं। चल, चल निकल नहीं जी, नहीं जी। एक बार माफ कर दे जी, नहीं जी। चल, चल। नहीं जी, नहीं जी, नहीं जी। नहीं जी, नहीं, नहीं जी। माँ, नहीं जी, नहीं, नहीं, नहीं। भइगे बेटा, भइगे, भइगे। जउन होगे तउन होगे। नहीं जी, नहीं। भइगे बेटा, भइगे, माफ कर दे जी, नहीं जी, नहीं जी। भइगे, जउन होगे तउन होगे। भइगे, भइगे बेटा। ये माफी के लायक नहीं है, जाने, जउन होथे अच्छा होथे। लेकिन चक्कर में मोर पूरा जिंदगी बर्बाद कर दी। जउन होगे तउन होगे, माफ कर दे। मोला माफ कर दे अम्मा, मैं अपन मइके वाला चक्कर में तोला नहीं समझ पाया। अपन बसे बसाए घर ला उजाड़ दे, मोला माफ कर दे अम्मा, मोला माफ कर दे जी। चुप, चुप, जउन होगे तउन होगे। माफ कर दे अम्मा। चुप, जउन होगे तउन होगे। नमस्कार संगवारी हो, आप मन ह बहुत जगह देखे हव कि लड़की जैसे ही नया शादी होके जाथे तो दूसरा के भड़कावा में आके अपन बसे बसाए घर, जैसे कि अपन सास ससुर, अपन ननंद देवर ला बहुत तंग तूफान करथे दूसरा के बुद्धि में आके। लेकिन सब कुछ बर्बाद होए के बाद संगवारी हो, कोई साथ नहीं दे, साथ दिही तो अपन पति और अपन सास ससुर ही साथ दिही। ये वीडियो के माध्यम यही है कि अपन घर परिवार में जैसे भगवान जोड़ दे वैसे निभाना चाहिए और सास ससुर ही माँ बाप के रूप में, छोटे छोटे ननंद देवर है, सब भाई बहन के जैसे अपने घर समझ के रहना चाहिए। अगर दोस्तों, अगर ये वीडियो अच्छा लगिस हो आप मन ला, तो चैनल ला लाइक, शेयर और सब्सक्राइब करहा और साथे साथ एक कमेंट जरूर करहा, ताकि भविष्य में आप मन के जो इच्छा रही, वो हिसाब से वीडियो बना सकूँ। धन्यवाद।